दोस्तो, ग्रां घ्यूर दी संस्कृति दा अस थुआढ़े कन्नै सांझा करा करने आं। ते घ्यूर इस पंचायत दे बिच इक मिनी म्हल्ला पौंदा ऐ, उस दे बिच अस दिक्खा करने पुज्जे ते हैं, पर बड़ी मुश्कलें। ते इत्थूं दे नौजवान खड़ोते दे, इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ कैप्टन जोगिंदर सिंह सर। कैप्टन साहब, पैह्ले नंबर ते बड़ा खुश होंदा जिसलै कोई अपने आप कन्नै फौज दा कन्नै जिक्र होंदा, "भई में फौजी आं।" जी। कनेहा वक्त दिक्खे दा अपना, जेह्ड़ा फौज च तुसें दिक्खे दा, और अज्ज अपना ग्रां? बिल्कुल सर, फौज च बी वक्त बड़ा अच्छा, साढ़ी इक जनून हा, असें देश सेवा करनी और देश सेवा असें बड़ी लम्मी, 30-32 साल अस करी आए। और दूआ नंबर, में इस्सै ग्रां कन्नै अपने नै जुड़े दा, तो मेरी इ'यै ख्वाहिश रेही ऐ कि मेरा अपना ग्रां दे जेह्ड़ी औने आह्ली जनरेशन ऐ, कुछ साढ़ा किश मसला हल होऐ बच्चें दा, औने आह्ली जेह्ड़ी परेशानी ऐ, ते एह् तुस दिक्खा दे ओ थुआढ़े माध्यम कन्नै, मेरी इ'यै आवाज़ ऐ, में इ'यै चाह्न्नां कि असें, सब तों बड्डी समस्या असें पुल दी, ते पुल कोई पुल, नार्मली पुल गै लब्भै बच्चें गी, औने आह्ली बड़ी भारी समस्या ऐ। अज्ज अस दिक्खा करने कि सरकार मते सारे जेह्ड़े न, ओह् त्रुटियां जेह्ड़ियां दूर करा करदी ऐ। बड़े सारे कम्म होए न। हून थुआढ़े पिच्छे दिक्खा करने, कठाड़ कोला पिच्छे दो त्रै पुल बना करदे न नमें। उम्मीद होई सकदी ऐ, मेरे ख्याल च थुआढ़े ग्रां दी बी सुध लैनी सरकार जरूर। जी, जी, बिल्कुल। सरकार अग्गें अस इ'यै अपील करने आं, इ'यै साढ़ा नर्म निवेदन ऐ और थुआढ़े माध्यम कन्नै कि सरकार थोह्ड़ियां इद्धर बी ध्यान देऐ। और एक्चुअली जेह्ड़ी परेशानी, बड़ी बड्डी परेशानी। और दूआ नंबर, एह् मेरे चाचा न, चाचा होर एह् 90 साल दे इद्धर बजुर्ग, और किश छोटे बच्चे न। सब तों बड्डी समस्या, बहुत बड्डी समस्या, ऐसी निं में आखदा, असें कोई एह् निं कोई कुसै दे प्रति अस आखा दे आं, साढ़े लीडर जेह्ड़ी बी कम्म करा दे न, सारे अपनी अपनी जगह जोर ला दे न, पर अदरवाइज अस क्यों पिछड़े दे आं? एह् अज्जकल पिछले दिनें अस दिक्खेआ कि सरकार जेह्ड़ी ऐ आपूं चलियै ग्राएं च आई, जेह्दा नांऽ रक्खेआ बैक टू विलेज। क्या उस समें तुसें अपनी मंग सरकार तगर पजाई? जी बिल्कुल, साढ़ी स्टार्टिंग मंग ऐ, सब तों पैह्लें साढ़ी, क्या बच्चा, क्या बजुर्ग, क्या यंग, जेह्ड़े बी, सारें दी आवाज़ इ'यै रेही कि सब तों पैह्लें असेंगी पुल देओ। की के अगर साढ़े सज्जै खब्बै, उरें परें रोड बनी दे न, असें साढ़ी मिनी ग्रां च, मिनी मनोह च असेंगी कोई एह्दा बेनिफिट निं मिला दा। की के अज्ज बी अस सत्तें समुंदरें पार, जेह्ड़ी असें परानी क्हानी सुनी, सत्तें समुंदरें पार, अंग्रेज स'जा दिंदे हे फौजियें गी, ते ओह् अज्ज बी असेंगी सत्तें समुंदरें स'जा पारै आह्ली ऐ। ते इस गल्ला करी मेरी इ'यै रिक्वेस्ट ऐ, इ'यै अर्ज ऐ थुआढ़े माध्यम कन्नै कि सरकार अक्खियां खोह्ल्लै और असें जल्दी कोला जल्दी जेह्ड़ा पुल दी साढ़ी समस्या हल करै। दोस्तो, ग्रां घ्यूर दी संस्कृति, सभ्यता, भाशा, इतिहास थुआढ़े कन्नै सांझा कीता। अखीर च साढ़े कन्नै जेह्ड़े सरपंच न इस ग्रां दे, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। खास करियै उं'दे किन्ने प्रयास न अपने ग्रां दे उत्थान वास्तै, एह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। सरपंच साहब, पैह्लें थुआढ़ा स्वागत ऐ मता मता। केह् नांऽ ऐ जनाब? जी, धन्यवाद जी। मेरा नांऽ सरपंच रतन लाल शर्मा, पंचायत मेरी घ्यूर। इन्ना पता लग्गेआ, पैह्ले ते फौज दे बिच। जी, पैह्ले फौज च नौकरी कीती। देश सेवा। पैह्ले देश दी सेवा कीती, हुन लोकें दी सेवा, समाज दी। ते अज्ज अपने ग्रां दा बी उत्थान जेह्ड़ा। समाज दी सेवा। इक चीज ऐ खास करियै आखदे भई राजनीति दी पैह्ली सीढ़ी ऐ पंचायत। पंचायत। और जिल्लै कुसै दा कम्म होई जा ते शुक्रिया करन कोई निं औंदा। नेईं। बिंद हारा कोई कम्म पुट्ठा होई जा ते संगी न्याऊ पैह्ले सरपंचै दा। पैह्ले होंदा। ऐसा गै, क्योंकि असें ते 4 साल होए न बने दे, लेकिन पैह्ले बी दिखदे आए आं कि जेह्दा कम्म करी ओड़ो, ओह् शायद, जेह्दा कम्म नेईं कीते दा होऐ, ओह् शायद नराज नेईं होऐ, लेकिन जेह्दा कीते दा, ओह् जरूर नराजगी बनी जंदी उं'दे कन्नै। ऐसा कुछ असेंगी दिक्खने गी लब्भा ऐ इ'नें 4 साल दे अपने इतिहास च। इक चीज होर ऐ, खास करियै अज्ज अस दिक्खा ने भई सरकार, जेह्ड़ी मौजूदा सरकार ऐ, बड़ा प्रयास करा करदी ऐ अपने ग्राएं दे उत्थान वास्तै। ग्राएं गी हर सुविधा जेह्ड़ी ऐ, ओह् मिला करदी ऐ। केह् लगदा, कोई कुतै त्रुटि ऐ पिच्छे, जां सरकार पूरा सैह्योग करा करदी ऐ? दिक्खो प्रवीण जी, सरकार दे बी भरपूर प्रयास न कि ग्राएं गी अग्गें लेता जा, और अस बी इ'यै प्रयास करने आं कि सरकार साढ़ी ज्यादा कोला ज्यादा मदद करै, ज्यादा कोला ज्यादा असेंगी फंड्स प्रोवाइड करै, और अस लोकें दियां दुख तकलीफां जेह्ड़ियां दूर करी सकचै, पैसे उं'दे पर खर्च करियै लोकें गी अग्गें बधने आस्तै, देश गी अग्गें बधने आस्तै, लोकें दे समाज आस्तै अस सेवा करी सकचै। अग्गें सरकार कोला कोई कम्म लैना होंदा हा ते बूट घस्सी जंदे हे दौड़ी दौड़ियै। अज्ज सरकार ने फैसला लैते दा भई ग्रां दे बिच सरकार आपूं चली औंदी ऐ। क्या ओह्दे कन्नै कोई तब्दीली लगदी ऐ जां अजें बी दौड़ां लगदियां न शैह्रा दियां? नेईं, एह् ऐसा ऐ कि अच्छा इक प्रयास कीता ऐ सरकार ने लोकें तक, ग्राएं तक पुज्जने आस्तै कि नोडल अफसर त्यार कीते और उ'नेंगी ग्राएं तक भेजेआ लोकें दी समस्यां सुनने आस्तै। लेकिन एह् ऐ कि जेह्ड़ियां समस्यां लोक दसदे न तां उं'दा हल जेह्ड़ा निवारण 100% नेईं होआ दा, कुछ थोह्ड़ा बहुत ऐ, कुछ थोह्ड़ा बहुत होंदा। लेकिन अगर पूरा प्रयास जिन्ना लोक दसदे न कि एह् तकलीफ ऐ मेरी पंचायत च, मेरे ग्रां च, अगर ओह् सारी सारी सरकार दूर करै ते फिर कुल तरक्की 100% होई जंदी ऐ ग्राएं दी। सरपंच साहब, पैह्ले नंबर ते एह् जेह्ड़ा थुआढ़ा इलाका ऐ, बड़ा पिछड़े दा इलाका, दूर दराज दा इलाका, मेरे ख्याल च आरबीए बी मिले दा होना थुआढ़े इलाके च। मिले दा। अज्ज बच्चे जिसलै पढ़ने दी कोशिश करदे न, पैह्ले ते इत्थूं बड़ा मुश्कल हा कि पढ़ाई बास्तै बच्चें गी बड़ा दूर जाना पौंदा हा। अज्ज बी अस दिक्खने केईं बच्चियां जेह्ड़ियां न, उ'नेंगी शैह्र जाइयै पढ़ना पौंदा कि दूर जिसलै उ'नें उच्च शिक्षा हासल करनी होऐ ते बड़ा मुश्कल होई जंदा। ओह्दे बास्तै कोई सरकार दी तरफा दा कोई लागै कालेज बगैरा दी कोई है थुआढ़े लागै कोई खु'ल्ली दी? दिक्खो, कालेज निं ऐ कोई बी, लेकिन अस इन्ना गै बड़ा मन्नने आं कि जेह्ड़ा मेरे कन्नै पंचायत, कठाड़ पंचायत च हाई सकैंडरी स्कूल बनी ऐ, और घ्यूर पंचायत और कठाड़ पंचायत दे कन्नै गै साढ़े जेह्ड़ी पंचायत लगदी ऐ, इस तिन्न चार पंचायत, घराटा पंचायत, एह् बच्चे बच्चियां जेह्ड़े न, एह् जेह्ड़े हाई सकैंडरी तक शिक्षा जेह्ड़ा प्राप्त करी सकदे न इत्थै। नेईं ते अग्गें अखनूर जाना पौंदा हा, जां पौनी जाना पौंदा हा, जां चौकी जौरा, जां रियासी, बड़ी बड़ी दूर जाना पौंदा हा। ते बच्चियां जेह्ड़ियां हियां, ओह् नेईं दूर जाई सकदियां हियां, ओह् इस गल्ला पढ़ाई कोला महरूम रेही जंदियां हियां। लेकिन अज्ज ऐसा नेईं ऐ। इक तुहानू निजी सोआल, खास करियै फौज दे बिच जिसलै बंदा जंदा ऐ, मतलब, मिगी लगदा कि पूरे भारत वर्ष दा भ्रमण होंदा ऐ फौजी दा। बिल्कुल। पर जिसलै बापस ओह् मुड़ियै घर औंदा, अपनी मिट्टी, जिस मिट्टी दे बिच उ'नें जन्म लेदा, जिस धरती दे उप्पर उ'नें बचपन अपना बिताए दा ऐ, ओह् डंड पलाओ, कबड्डियां, ओह् खेढां जिसलै चेता औंदियां ते फिर कनेहा लगदा? अपना ग्रां चंगा लगदा जां बाकी आह्ले जेह्ड़े तुस दिक्खियै औंदे? दिक्खो जी, बाह्र असें सारा हिंदुस्तान फिरियै दिक्खेआ ऐ नौकरी च अपनी च, जिन्ना अपना ग्रां प्यारा लगदा ऐ, इन्ना होर कोई बी चीज प्यारी निं लगदी ऐ। और अपने ग्रां दियां जेह्ड़ियां यादां न, ओह् अस भुल्ली निं सकदे ऐ। अस बी प्रयास करा दे आं कि पानी गी कि'यां संभालेआ जा। जेह्ड़े पराने स्रोत हे पानियै दे, उं'दा बी रक्ख रखाव करा दे आं और नमें बी त्यार करा दे आं, ताकि पानी दी दिक्कत निं होऐ औने आह्ली पीढ़ियें गी। बिल्कुल दोस्तो, सच्च गला करदे न, समां तब्दीली बदला करदा। अस दिक्खा करने आं, अज्जकल अस मतियां चीजां नमियां हासल करा करने आं, पर परानियां जेह्ड़ियां हां, साढ़े बजुर्गें दित्ती दियां, अस उ'नें चीजें गी नेईं भुल्लना चाहिदा। खास करियै ओह् जल स्रोत, जेह्ड़े खूह् कड्ढे दे हे, उं'दी साफ सफाई होनी चाहिदी। जेह्ड़े तलाऽ हे, अगर ओह् कच्चे न ते उ'नेंगी पक्के करो, पर जमीना धरती थल्लै उ'नेंगी कच्चा गै रक्खना। केईं लोक ते थल्लै बी पक्का कराई जादे, पर एह् जेह्ड़ा तलाऽ होंदा, एह् थुआढ़े पानी दा लैवल जेह्ड़ा ऐ, उसगी बराबर रखदा। बरसाती दा पानी किट्ठा करदा ते बाकी जिसलै सोका पौंदा ते उसलै एह्दा जेह्ड़ा ओह् नमी ऐ, ओह् जमीना च रखदा ऐ। प्रयास एह् सरकार दी तरफा दा बी और इंदी पंचायत दी तरफा दा बी होआ करदा। दोस्तो, एह् सैल्ले सैल्ले रुक्ख बूह्टे, झुल्लन कन्नै ठंडियां हवावां, जिसलै एह् इलाके च कुतै आइयै अस फेरा पाचै ते पर मन निं करदा भी बापस उस घुटन भरोची जिंदगी शैह्रें दे बिच आचै। पर समें हत्थें मजबूर, अज्ज दी कड़ी, अज्ज दा अंक इत्थै गै संपन्न करने दी अस थुआढ़े कोला आज्ञा चाह्न्ने आं। हां, अगर तुस बी अपने ग्रां असेंगी साद्दा देना चांह्दे ओ ते घैंटी मारी सकदे ओ साढ़े इ'नें नंबरें पर। एह्दे कन्नै गै कैमरामैन दीपक ते मिगी प्रवीण शर्मा गी देओ आज्ञा। जय जम्मू, जय डुग्गर, जय भारत।